वरी वरी चओ सुभान अल्लाह। आवाज तमाम घट पियो हुजे ऐं सभई ज़बरदस्त पढ़ो सुभान अल्लाह। आवाज अञा जोर सां सुभान अल्लाह। अॼु सां मदरसा शहीद सैयद शफीक अहमद शाह बादशाह रहमतुल्लाह अलैह जे यूनिट नंबर 1 रेलवे कॉलोनी जानो पाड़ो कोटड़ी जिला जामशोरो जे तालिब इल्म के नए तालिब इल्म के हुसैनी ठप्पो लगायो चो सुभान अल्लाह। हुसैनी ठप्पो जेते लगंदो आ वो लखन में पधरो हूंदो आ चो सुभान अल्लाह। भली चाहे को कादरी हुजे चिश्ती हुजे सोरबंदी हुजे या कलंदरी हुजे पर जिते हुसैनी हूंदो आ त उन जे ॾिसण वारी ख़बर पवंदी आ त ही कंदड़ वारे दर जो भोॻा ही लजपाल जे गुलामत जे गुलाम अल्हम्दुलिल्लाह ही देश असांजे महबूब मुर्शिद करीम वक्त जे गोश्त कंदड़ वारे सरकार जो आ छो त हिन ज़मीन ते ऐं हिन टुकड़े ते हिन इलाइके में हिन मोहल्ले में इहो कॾहिं कीअं सोचियो कोन हो त हिते बि हुसैनी दस्तारनि सां तालिब ईंदा चो सुभान अल्लाह। ऐं नादान ऐं मुनाफ़िक़ खे ख़बर हुजणु खपे जेके सरे सरे में रुकावटूं पैदा कनि था ऐं जेके हरकतूं कनि था उहे कन खोले ॿुधी छॾनि त कंहिं असां आम शिरतो फुरतो पीर जा मुरीद न आहियूं या कंहिं आम पीर जे दर जा कुता न आहियूं। असां जेकॾहिं कुता आहियूं त वक्त जे गोश्त कंदड़ वारे सरकार जा असां जेकॾहिं नौकर आहियूं त उन लजपाल मुर्शिद हुसैन जा आहियूं। अल्हम्दुलिल्लाह ये फेस महबूब मुर्शिद करीम जो आ जे कोटड़ी शहर जे अंदर मालिक जी मेहरबानी नजरे करम महबूब मुर्शिद करीम दी ऐं संदस बचड़न जी आ जो हिन वक्त कोटड़ी शहर जे अंदर अल्हम्दुलिल्लाह असांजा 3 मदरसा तमाम सुहिणे ऐं बेहतरीन तरीके सां कम करे रहिया आहिनि चो सुभान अल्लाह। या तमाम दोस्तन जी उस्तादन जी गरीब मिस्कीन फकीरन जी मेहनत आहे कावश आहे कोशिश आहे जिदोजहद आहे। अल्हम्दुलिल्लाह जल्दी वो वक्त होयो कोने इंशाअल्लाह ताला आदम भी ॻाल्हि करे चुको आ त असां हिकु नए मदरसे जी तयारी लगा पिया आहियूं। इंशाअल्लाह ताला उन जो इफ्तिताह तव्हां जल्दी ॾिसंदो त असांजा महबूब मुर्शिद कंदड़ वारा कम कंदा। अॼु असां हिकु तालिब इल्म कासिमाबाद हैदराबाद जे तालिब इल्म खे दस्तार कराईंदासीं पर ला इलाहा इल्लल्लाह जे तराने सां ऐं ज़िक्र कंदो हलंदुसि ऐं उन जी दस्तार थींदी वञंदी। आवाज़ हिकु ई अंदाज़ सां हुजे अल्लाह ताला जो इस्म मोहब्बत प्यार जोश जज्बे सां तसव्वुर पंहिंजे पीर कामिल जो हुजे ऐं इंशाअल्लाह ताला उन जी दस्तार साईं अली हसन हुसैनी ऐं फ़कीर अब्दुल सत्तार हुसैनी अल्हम्दुलिल्लाह दस्तार कराईंदा ऐं इंशाअल्लाह ताला दस्तार भी थींदी। ऐं नंढे तालिब इल्म खे गुज़ारिश कयां थो त अचनि अमान चो हुसैनी सुभान अल्लाह। अमान भट्टी आहे पर अॼु ॾींहं खां पोइ छा थियो हुसैनी। हाणे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम करे अल्लाह ताला जे इस्म खे गुनगुनायो प्यार मोहब्बत सां पढ़ो त अल्हम्दुलिल्लाह उन जी दस्तार ते